बेमेतरा जिला के कठिया म होए सड़क दुर्घटना म मारे गए नौ लोगन के परिवार वाला मन ला प्रधानमंत्री कोष से दे जाही 2-2 लाख के सहायता। घायल मन ला मिलही 50-50 हजार रुपया के मदद। बेमेतरा जिला के कठिया में होए सड़क दुर्घटना में जौन नौ झन के मौत हो गे रिहिस हे और 22 झन घायल हो गए रिहिन, ओमन बर प्रधानमंत्री कार्यालय से मुआवजा के घोषणा करे गे हे। प्रधानमंत्री कार्यालय से बेमेतरा के कलेक्टर ला चिट्ठी जौन लिखे गे हे, ओमे बताए गे हे कि नौ झन मृतक के परिवार वाला मन ला 2-2 लाख रुपए के सहायता राशि दे जाही। उहें 22 झन जौन घायल होए हे, ओमन के परिवार वाला मन ला 50-50 हजार रुपए के सहायता राशि इलाज कराए बर दे जाही। ये पूरा राशि प्रधानमंत्री राष्ट्रीय सहायता कोष से भुगतान करे जाही। इस संबंध में प्रधानमंत्री के कार्यालय से बेमेतरा के कलेक्टर ला पूरा जानकारी भेज दे गे हे। बता देन कि बीते 28 अप्रैल के बेमेतरा जिला के कठिया में दुर्घटना हो गे रिहिस हे। इस सड़क दुर्घटना में नौ झन के मौत होए रिहिस हे और 22 यात्री मन घायल हो गे रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।